जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सबो झन ला जोहार करत हव, प्रणाम करत हव। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, वीडियो के शुरुआत होथे संझा कुन ले रुद्राक्ष के बहारी लगे ले। अउ एला संगवारी बस बाहरी पकड़ा दो आप मन, अब घंटों घंटों तक ना बाहर के पूरा अंगना साफ करथे, रोज हमर अंगना ल इही साफ करथे। तू चाट ना। ए करा रुद्रा ह बाहरी बाहर के बइठे ही रहिसे कि योगू दीदी आइस संगवारी, ओमन बस ले आइस ना, त भोकवा गे रहिस छवि, कुछ देर के लिए अलगे ही दुनिया में चल दे रहिसे बे। तो चलो संगवारी हो, अभी हमन ह पाँव पर लगी कर लेथन, अउ योगू दीदी खऊ घलो लाए, खऊ म लाए जलेबी। जाएगा ना जल्दी से। जाएगा ना, चल जाएगा। खुश रहो। ये लो, जलेबी खाओ। ये thank you बोलो। Thank you बोल अच्छा से। Thank you. कुछ कुछ नहीं। हैं? ए कोन ए बेटू? छवि। कोन हरे? हाँ। दीदी। तू, तू। नहीं चाहते हैं क्या? हाँ, मतलब बाद में भेज। एती देख बेटा, एती। योगू दीदी मन बर चाहा बना के बर्तन ला मांज के बइठे ही रहेंव कि फिर तुरंत बाद आगे रानी दीदी मन संगवारी हो। देखो रानी दीदी के साथ कोन आहे, सारिका दीदी घलो आहे, हमर घर में पहली बार आहे संगवारी हो। होथे ना? पहले वीडियो चालू होथे, ओकर बाद त ओकर बाद आगे काम होथे। चलो। ये देख, देख। हमारे घर में पहली बार आया है। ए, नहीं है, वो आगे है शादी में। रानी के मुंह फूल गे रिहिस का, गिंधोला से नहीं आत रहे हो कि के? ए हे हे हे। तो संगवारी, एला चिन्हथो, ए उही हरे जेन यूट्यूब म वीडियो बनाथे, राज रानी सीजी व्लॉग, अउ ए हरे सारिका दीदी, सारिका सीजी व्लॉग। देखे कितना बड़े-बड़े आदमी मन संग उठना बैठना है मोर। कि कब मोर दीदी जीजा मन आही, मैं मेला घूमे जाहूँ, त एदे जात हों, लेकिन एकर मन संग नहीं जात। त देखो संगवारी, राज नहीं जात। कानीपुर। तो संगवारी हो, ये देखो सारिका सीजी व्लॉग है। अब सारिका सीजी व्लॉग, ये देख सारिका दीदी फोन आथे। अउ ये हा सारिका सीजी व्लॉग, यहाँ जीजू, अउ राजरानी कैमरामैन संगवारी हो। टाटा। बहन, बहन, कान का नहीं था तो डायरेक्ट मांग लेती। हाँ, चूड़ी ल काबर पहनने की जरूरत रहिस ना? संगवारी हो, देखो, हमन जात हन मेला। चल जाबे। तेन, हाँ, बहिनी मन लगथे त हमी मन पूछत हन, चल जाबे कि के? चल जाबे, मोर लइका पाबे। चा। लइका पवाबे, लइका। अभी कैसे कहा थे, मैं पार्क नहीं घूम सकन, दई ये साल मेला लगा। चा, अब्बड़ दूरिहा में, का कहते हैं, अब्बड़ दिन में आए हवस। अतना दिन के देखत रहे नाही कि के? मोला? हाँ, तुमन ला ही तबे घुमा लेगी कि क्या? ता? तो संगवारी हो, हमन जात हन मेला। अरे संगवारी मोर लुकात हस वो। हाँ, तो चलो संगवारी, मेला मिलथन आप मन ला। अतना दिन हो गए मेला चालू है, लेकिन आज मैं पहली बार छुए बर जात हूँ। ते आगे से मेला लऊ। आओ। दादा देखे हम मन बिना चल दिस का मतलब? अरे, इससे पति है पाछू डहर मोर दूजे। नदिया कैसे हो? ट्रैफिक के माँ कसम, नीचे पूरा 1 घंटा हो जाई लगत है। देख, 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 1 घंटा पूरा नीचे लाग देंगे, देंगे। इतना भीड़ है संगवारी, का बता। त चलो संगवारी हो, मेला घूमे बर जात हन। दीदी भाटो मन कब आही त कब मेला घूमे जाबो कि देखत हन, लेकिन ओमन धोखा दे दिस संगवारी हो। त हमन ह जात हन अभी, हमर सब्बो भाई बहिनी मन मिल के मेला घूमे ला, काबर कि दीदी भाटो मन तो अकेला चल दिस संगवारी। तो चलो चलथन। अउ संगवारी हमन, हमर स्कूल संगवारी भी हरे, बचपन ले हमन के संग पढ़े हे, अउ हमन के भाई भी हरे। तो चलो संगवारी, इतना भीड़ रहिस हे, आप मन ला का बताऊँ, पूरा रास्ता म ही ना ट्रैफिक ला पार करत ले 1 घंटा लाग गे। इतना भीड़ है यार, माँ कसम। का झूला दिखत हे बे, है ना? तो चलो अभी अंदर का दिखत हे बे, का झूला है, ए बड़ा। तो तो चलो संगवारी हो, जाबो ये। तो संगवारी, मेला में घुसते ही मोला सबले पहले दिखिस बड़े जन चीज, यानी कि आकाश झूला, अउ एकरा लइका मन के झूला घलो रहिसे। अउ एक ठन मस्त चीज दिखिस संगवारी, जेकर अभी बहुत ट्रेंड चलत हे बे, 50 रुपया दो, वीडियो लो। हाँ, वही इंस्टाग्राम के रील बनाए वाला स्टैंड। त आप मन ला भी बनवाना रही रील वीडियो, त 50 रुपया देके बनवा लूहू। फिर हमन सीधा क्राफ्ट बाजार में घुस गेन। सुने हूँ यहाँ अच्छा अच्छा सामान मिलथे, तो चलो जाथन। संगवारी, जेला देख के मुंह में आ जाथे पानी, वो हरे मीठा नमकीन वाला। तो संगवारी, ओकरा मीठा नमकीन आनी बानी के इमली बोइर के खजानी मिलत रहिस, त हमन के थोथना ल देख के भैया एक ठन फ्री में चीखे बर दिस, त हमन चीख लेन। अउ एक करा भाई साहब अतका सुग्घर सुग्घर लहंगा टंगाए रहिस संगवारी हो, जेकर ऊपर तो मोर दिल ही आ गे रहिस हे। फिर मैं ह अपन जेब ला टमरे हूँ, मैं कहेंव औकात से बाहर हे, चलो संगवारी बाहर निकलथन। अउ इतना मस्त टेस्टी टेस्टी अचार रहिस हे, जेला देख के मुंह म पानी आ गे रहिस हे बे। अउ एक करा संगवारी हो फ्री के हवा खात रहिस एक झन दीदी हे, देखो ओकरा कूलर करा खड़े हे बे, ओकर बाल हालत हे ना, वो फ्री में हवा खात खड़े रहिस हे। खैर वही मकसद से महूँ गे रहे हूँ, लेकिन दीदी पहले खड़ा हो गे रहिस हे बे। अब एकरा संगवारी हो, एक टूरी हे नहीं, लगभग लगभग चार से पाँच घाव फ्री का अचार चीखिस हे बे, का बताऊँ आप मन ला। 120। अब ये वाला, ये वाला। ये 50। कैसे लगा ये वाला? ऑल the best. साक्षी गिस झूला झूले बर टोरा टोरा, मोला नहीं पसंद टोरा टोरा, मोला आकाश झूला पसंद हे, तो मैं आ गेंव चाट खाए बर। तो चलो संगवारी, पहले खा पी लेथन, तहन ना, पेट ह ना, ये पापी पेट ह खाए बर मांगत रहिसे, तो चलो पहले एला खाए बर दे देथन। खाबो ना रे अभी। अउ संगवारी हो, आप मन मेला में कुछ भी खाहू, बस ये गुपचुप ला मत खाहू। देख ना, गिनती के एक, दो, फाइव, सिक्स ठन बस हेबे संगवारी हो, अउ ना 40 रुपया प्लेट लगाइस हेबे। अउ स्वाद हाँ ठीक ठाक रहिस संगवारी, मेला ठेला कब कैसनेच रही। ए मोर चाचा हरे संगवारी हो, जेन ला वीडियो में आना भी नहीं पसंद हे, लेकिन मैं चुपके से ओकर वीडियो बनवा ले। अउ आज हमन खाथन टिक्की चाट, अउ मोला टिक्की चाट बहुत अच्छा लगथे, का आप मन ला भी पसंद हे? फिर मैं देखे हेलीकॉप्टर, जेमे मोला बैठन ही नहीं दिस। फिर हमन ला वो संगवारी दिखिस संगवारी हो, का बताओं, जे मन आजकल ईद के चांद हो गए, स्कूल के बाद ना कभू कभू ही दिखाई पड़थे, का बताओं आप मन ला। हमर जम्मो स्कूल संगवारी मन मिलिस आज। 10-10 के संगवारी, 10-10 के घर का है। तो जो माहौल दिखथे। तो चढ़ गए हमर संगवारी हो आकाश झूला में। ये अभी धीरे धीरे स्पीड बढ़ी है ना। तो चलो संगवारी हो, आकाश झूला ले आप मन ला पूरा मीना बाजार के नज़ारा दिखाथों। मोला अच्छा लगथे झूला झूलना, का आप मन ला भी अच्छा लगथे? चलो जल्दी झूला झूले। एक एक कन झूला संगवारी मजा नइ आइस, तहन एक जगह ना फ्री में ऐसे मसाज करत रहिस हे वाइब्रेटर वाला, त हमन ना फ्री चीज बर तो अघवा जाथन कहीं चीज बर, त हमू मन चल देन संगवारी ओकरा टेस्ट ले बर कि कैसे लगथे। अउ सही में संगवारी मस्त बैठ के देखो, पीठ में मस्त एकदम वाइब्रेटर असन लागत रहिस, मस्त गुदू गुदू लागत रहिस हे फ्री में ना। आप मन भी आओ एकरा करवा लो, मस्त लगिस मोला तो एकदम। अरे ओ मैं तो फेमस हो गई संगवारी, मोला मोर सब्सक्राइबर घलो मिल गए, मोर संग सेल्फी घलो लिस हे। वाला कुल्फी ला हमन सब फ्री में देखेन, आज टेस्ट करने वाला है। चलो, जॉइन मैजिक मलाई। फिर देखेन हमर फेवरेट चीज लाली। लाली खरीदे के बाद हमन चले लकड़ी वाला दुकान में, जिहाँ माँ मन के लायक सामान रही संगवारी हो। अउ एकरा देखो, लकड़ी के कुछ कुछ बर्तन रही जाऊँ संगवारी हो। त देखो, बहुत सारा लकड़ी के सुंदर सुंदर सामान रहिस हेबे, लेकिन हमन एला काय करबो कि नी लेहन संगवारी। ओकर बाद मैं ह देखे लगे जींस, एकरा सुंदर सुंदर जींस रहिस संगवारी, मात्र 200 रुपये में। कि मोर करा अब्बड़ कन जींस हे कहिके मैं नइ ले हवो। अउ एकरा मैं एक बार फिर फ्री वाला अचार चीखे हव, एकदम अच्छा लागत रहिस हेबे। संगवारी हो, फोकट के अचार खाए के मजा ही अलग है। देखो, साक्षी कैसे खाई थी। मीठी मिर्ची दे दो। बहुत अच्छा आइटम है। एक नंबर है संगवारी। अब पाँच छह ठन फ्री का चाट चीख के भाग गे टूरी, देखा था। तहन मैं मिलेंव अपन नानी गांव के संगवारी ले, जेला मैं मेला भर में पूरा खोजत रहेंव, पूरा 1-1.5 घंटा ले तिही ल खोजत रहेंव संगवारी। ले दे मिलिस हे, अतका बड़ मेला में ले दे मिलिस हे। अउ ए हरे मोर सहेली के मम्मी संगवारी मन, मोर दुनों कोई नानी गांव के हरे संगवारी। फिर हमन खरीदेन गुड़ाखुर, मतलब गुड़ाखुर कलर जइसे दिखे वाला लिपस्टिक लाली। ए मन ला मत करवा टेस्ट, टेस्ट। तहन एकर एमन फिर आगे संगवारी, देखो चीखे बर, दुकान वाला किहिस हे चीखोगे तो लेना पड़ेगा, अइसे कहिके तहन एमन भाग गे संगवारी हो। वो सीजी वाला सिक्का कितने का है? मीना बाजार ले पतली गली ला पार करके हमन गे हन नदिया महोत्सव देखे हन संगवारी। इहाँ नदिया म सुंदर सुंदर प्रदर्शनी बने रहिथे, ओला देखाए बर मैं केहेंव मोर चाचा ले, ले न चाचा एक कन वीडियो बना दे। तो जानबूझ के संगवारी हो मोबाइल ले इतना हिलाए, इतना हिलाए, का बताओं संगवारी, मोला बहुत परेशान करथे ओमन। देखो ना, एक भी ढंग से वीडियो नहीं बनाइस हे, का बताओं। संगवारी हो रखिया पाक। तो चाहा संग, अब एती संगवारी हो सब प्रदर्शनी, जेला आप मन ला एक आध दिन अउ दिखाहूँ। संगवारी हो, चकचिक ले आँखी पिरा गे, फोटो खिंचा हे त। वो देखो, राम लला। फोटो खिंचा के अभी जात हन हमन घर। टाटा। संगवारी हो, देखो, ये पर्सन यही हरे, यही हरे। मैं बताऊँ संगवारी, मोला मीना बाजार से ज़्यादा अच्छा ना नदिया के सजावट अच्छा लगथे। अउ नदिया ही तो असली मेला हे, तो नदी के सजावट ना बहुत अच्छा लगिस। फिर हमन नदी ला पूरा घूमत, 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 घूमत पहुँच गेन भूल भुलैया, जहाँ पे भूल भुलैया मतलब जो ऐसे सजावट, अउ वो तो हमर मन के सर के हरे संगवारी, जहाँ पे हमन ना फ्री में घुसे हन, तो चलो अंदर जाते हैं। दिखा भाई, का लिखा है? छह लोग को जाने देना, लिखा है इधर। छह लोग को जाने देना। चलो, चलो। जाने वाला। फोकट में रे, फोकट में। फोकट में। अरे, हाँ। अरे। संगवारी हो, फोकट के देखे, पता ही लगे। संगवारी हो, देख। तो संगवारी हो, भूल भुलैया में अंदर में पूरा भूत पिशाच चुड़ैल यानी कि पूरा साक्षिक प्रजाति के आदमी मन दिखिस हे हमन ला शुरू से लेके आखिरी तक। तो संगवारी हो, चलो, भूल भुलैया में तो बहुत मजे से, हमन जब बचपन में आन संगवारी हो, स्कूल तरफ से हमन ला लाए इहाँ घुमाए बर, तो हमन अत्ती मजा करन, अत्ती मजा करन। अउ हमन हर साल ऐसे फ्री में ही देखन। तो आज हमन मेला में करेन बहुत सारा मस्ती अउ लास्ट टाइम हमन ला मिलिस ये क्यूट से बच्ची। तो आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहा आप मन हा। मिलथन आप मन ला नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।